ईडी द्वारा गिरफ्तार करे गए आईएएस अधिकारी समीर बिश्नोई ह एजेंसी ऊपर मामला गढ़ के फंसाए के लगाइस आरोप। उहें, दूसर कती बिश्नोई के पत्नी ह डीजीपी ल चिट्ठी लिख सुरक्षा मांगत हुए ईडी ऊपर प्रताड़ित करे के लगाइस आरोप। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के राष्ट्रीय अध्यक्ष बर होवइया संगठन चुनाव म अध्यक्ष पद के उम्मीदवार मल्लिकार्जुन खड़गे ह छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस बर अर्जुन तिवारी, प्रदेश कांग्रेस कमेटी के महामंत्री ल अपन पोलिंग एजेंट करिस नियुक्त। नेता अउ कारोबारी के बाद अब पुलिस आरक्षक के घर ईडी के दबिश। दुर्ग शांति नगर म रहइया पुलिस आरक्षक अमित दुबे के इहां ईडी मारिस छापा। बड़े अफसर के साथ जोड़े जावत हे लिंक। छत्तीसगढ़ के कई इलाका म शुक्रवार बिहनिया भूकंप के झटका करे गइस महसूस। कोरिया बैकुंठपुर के गेज बांध राकिया के करीब बिहनिया 5 बजे 4.8 रिक्टर तीव्रता के भूकंप के पड़िस झटका। कोरबा बालको थाना क्षेत्र के लालघाट बस्ती म पत्नी ऊपर चरित्र शंका के चलत पिता ह 2 महीना के बेटा ल पटक के उतारिस मौत के घाट। लइका के शरीर म पिटाई के घलो हे निशान। आरोपी पिता ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर रतनपुर क्षेत्र के ग्राम भरारी म 2 दिन से गायब युवक के कोनी थाना क्षेत्र के ग्राम जलसो के नहर म तउरत मिलिस लाश। हत्या कर शव नहर म फेंके के परिजन जताइस आशंका। दोस्त के घर जाए बर निकले रहिस युवक। बिलासपुर सकरी थाना के लोखंडी गांव म मोमबत्ती के रोशनी म जुआ खेलत छह आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। जुआरी मन ले 14,000 रुपया करे गइस जब्त। भिलाई इस्पात संयंत्र नगर सेवा विभाग अउ रिसाली नगर पालिक निगम के टीम बड़का कार्रवाई ल अंजाम देवत 1.5 करोड़ के जमीन ल अवैध कब्जा ले कराइस मुक्त। पूर्व पार्षद नरेश कोठारी सालों से चलावत रहिस फैक्ट्री। बीजापुर म माओवादी मन भाजपा नेता ल चिट्ठी लिख भैरमगढ़ एरिया कमेटी ह भाजपा नेता मन ल इस्तीफा दे के गांव म खेती बाड़ी करे के दिहिस हिदायत। नक्सली मन केंद्र के नीति के करिन विरोध।